मोरे सावरिया सावरी सावरिया जयंती मंगला काली भद्र काली अगर दिक्कत बात तो तनी मनी है हटे के पड़ी जैसे कि श्रोता से समझौता गोलू राजा ना करी सही बात ना श्रोता से समझौता ना बात छोट बात हम तो कहम कि राहुल भैया तनी मनी रहो तनी मनी हट जाए अब ठीक बा नीचे लेके कुर्सी पर जयंती मंगला काली भद्र काली भवानी भैया की ओर से आशीर्वाद मिलो। अच्छा भवानी भैया के साला है उनकर तो बियाह भइल नहीं खे तो साला कैसे हो तब तो हमरो बियाह नहीं खे भइल हमरो रूरत सोने लगो नहीं। अच्छा ठीक बा धन्यवाद धन्यवाद बड़का भैया के जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते उदया चल असता चल हिमाचल नीलाचल भा मई हर मदरा चल विंध्याचल हे मैया जहवे जे जा चल सवा चल हे शैल सुता तो संकट में जा तई जत बाचल है मैया महिषासुर मर्दनी हो गर्दनी में अड़हुल फूल लाल लहरदार सोहे आंचल है मैया भूजधारी हो शिकारी के मतारी अम्बे रौरे बल फिरनी कुलाचल है मैया बीणा वाली माई से एगो शुभम चतुर्वेदी जी के काल वीडियो देखत रहे रौरे बजौले वाली तो मन कइल है कि उहे गीत से शुरू कइलिया बाकी फिर सोचनी कि नया गीत हो ओम प्रकाश बाबा और ढेर नया इस्तेमाल कइली तो घबराइयो जाला तो सोचनी कि ना भरत शर्मा जी के लय हमरा याद आ गइल है कि अरे जब से गवाना के तनी मनी जल्दी करो वाह अति सुंदर। अच्छा नाम का धरे के लोग चिन्ह जे के भवानी सिंह रौरे पाहुन है। हां जी अरे दिनवा धराई रतिया न नींद आवे देह पिया राई दिनवा धराई बीड़ा वाली माई से भक्त कहता कि ए माई ए भाई बाटे बड़ी गरजिए से बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे आवए मतारी तोहर बबुआ बोलावे बड़ी गरजिए और
जिला पंचायत प्रत्याशी संजय यादव जी, ग्राम पोस्ट पुरास, जिला बलिया। भाई हमारा गौरव कुमार सिंह जी आशीर्वाद दिले बनी। हाँ जी और संगीत प्रेमी हाँ हाँ कलाकार भी हैं, हाँ जी हमारे गार्जियन भी हैं। वाह ओम प्रकाश बाबा की ओर से आशीर्वाद मिलल। जय हो बार बार प्रणाम करो। आरती लगा रे बबुआ बोला रे कहता कि माई ए माई ये हमार सौभाग्य कहल जाई हाँ जी कि हमरा कितना लोग माने वाला बा, सही न तो हमारा भी कुछ नहीं थे। ना छूटल किनार तले टूटल पतवार हो, जय हो कोनी जा खेवैया नैया परल मझधार हो। छूटल किनार तले टूटल पतवार हो, कोनी जा खेवैया नैया परल मझधार हो। अरे कैसे के पास जाई आ एगो हम माला पहनाई अपना जी चाचा के। अरे तो हमारे समाज के भी शान बानी, पूरे बाकी बलिया के आन बान शान बानी। और उरा खातिर खड़ा अगर बेटा ना रही तो फिर के रही। हमारा जी चाचा की ओर से रह कुछ ले ले तो तब माला पहनाई। कैसे के पार जाई कैसे के पार जाई पवरे नया आवे बतारी तो बबुआ बोलावे। अरे कैसे के पार जाई पवरे नया आवे बतारी तो बबुआ। ए जी सर मलू यादव जी की ओर से रामपुर से आशीर्वाद दिले बनी। जय हो माई संजय जी के फूफा जी बहुत बहुत कमे समय में भी चल जाए। जय हो फूफा आशीर्वाद मिलल हमारा जी चाचा के, पद प्रतिष्ठा बनो रहो। एगोन्द्र नाथ ITI पूरे बाकी बलिया में ना, बिहारों में बन जाओ, झारखंडों में बन जाओ कि हमनी के सीना चौड़ा रहे। हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। इतना आशीर्वाद बुझाता कि सुमन पांडे जी की ओर से आइल बका, प्रधान जी की ओर से बार बार प्रणाम करब, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। हमारा अमरनाथ पांडे जी और छोटू बाबा बैठल बनी और बैठनी है तो हमारे मनोबल ऊंच हो गई कि सोनू संग दिल संगे अरे सिरवा झुकावे। एमे तो ओरिजिनल चौगुन चाहे लगा कि ना 12 बजे के बाद मारल जाए क्या बाबा कि सोनू संग दिल संगे सिरवा झुकावे। अरे आवए मतारी तोहार अरे बबुआ बोला
दिल संगे सिरवा झुकावे अब ये मतारी सोनू संगती अरे सोनू संगती संगे अब विश्वकर्मा जी के गीत